ये जणो लेबो करो ने वा बैठा रो। कान रे में करे उणी जरूरत कठे। इणूं मोटो तो शब्द है ही कोनी, बस कान में काई केवड़ो। वो मंत्र कोई दूजो है के? इणो मतलब या तो वो डुप्लीकेट है, या वो राम जी नाम डुप्लीकेट है। जण के राम सुमर ले प्राणिया भूलो मत भाई, सिमरण बिनो छूटो नहीं थे जम द्वारे जाई। जम किण केवे? जका ए कानड़ो में केवाळे नी बे जम है। जका कानड़ो रे मोय जान राम शब्द निरवे नी, उन कहे कर जम। ए रामदास जी के राम जी मोटो शब्द है ही कोनी। एन बे कानड़े में केवड़े नी, जण के, के थे जम द्वारे कठे जाओ, के राम जी नाम लेवो कोनी, ओ तो भाई कोनी, गुरु करो। जण जाओ जम द्वारे, उन कहे करे जम। सब दुनिया भरमी फिरे तिरतो और भरतो। सब दुनिया भरमी फिरे तिरतो और भरतो, जैसे पाणी ओसता इनसे कार्य नहीं सरता। भाई ओस रो पाणी वे नी, उणूं खेती पाके कोनी, जड़ में जा कोनी। तो ओ तीर्थ और व्रत है नी, संसार में संत केवे, ओ तो एक ओस के पाणी के समान है। एक ओस के पाणी के समान है। इणो ऊपर मुक्ति उक्ति तो की वे कोनी, राजी भले है। और शॉपिंग, आ बात है। जण के तपस्वी त्यागी मुनेसरा पड़ियोड़ा पिंडता, नाम बिनो खाली रह गया सब उड़ता गड़ता। देखो, तपस्वी ने काटिया संत रामदास जी है नी, तपस्वी ने त्यागी, त्यागी घर त्याग पण गयो नी जको। एक तो घर कायो होयोड़ो त्यागे के हम घरूं संन्यास लेवो, कमाई जको। एक दूजोड़ा बे पेरियोड़ के वे नी, मोने बे बणियोड़ के वे नी, वो बे बिनो मारो हलवो खाओ तो देखे तो बेटो के, ओ के ठीक है बेटो, ओ तो ठीक है, ओ तो इन मंडली, वो देख करो बेटा उठीन से। एक जलम हुवे जका भगवो उरे मतलब खानदान में ही हुया करे। ज्यों हामी भारती वे नी, उरे भगवो ही हुया करे। एक पेट हूँ, एक थेट हूँ, एक लपेट हूँ, एन एक चोट हूँ। ए चार तरह रा साधु हुया करे। एक तो चोट लागे, भाई शब्द री लाग जा जणो वो जतरे उठे हाथे। एन एक पेट हूँ, जगह पे पेट जे हामी हाथ वे जगह पे पेट ही वे। एक थेट हूँ, एक लपेट। एक बे बीतो मा हलवा खाओ तो देखे ऊपर तो धंधो ठीक है। हाँ, हो रे घणी राखे भाई, बीतो मारो आता हो जण बाप जी, बाप जी करे, पग दबाओ, कई तकलीफ है। हाँ, दांत कसी भड़ देवे के तोर जी मियां। हैं? तो के तपस्वी त्यागी मुनेसरा, पड़ियोड़ा पिंडता, नाम बिनो खाली रह गया, सिद्ध उड़ता न गड़ता। सिद्धों नी, मोटा मोटा सिद्ध नी, बे बिनो नाम हजी ही रह गया। बेटा तपस्या कह नी, तपस्या बरस हजार ही सत्संग पल एक। आ बात सत्संग री समझ में आ जा नी, तो हजारों वर्ष री बात तुमसे अलग क्यों है कि तपस्या रे मोयने वो एक शरीर ने हुकाई दिया करे। शरीर ने हुकाई दे जण लोग उन्हें तपस्या ने मोटी समझे, जबकि संत तपस्या ने उन शरीर ने दुख देवणो समझिया है। जैसे शरीर रा नौ रस्ता है, नौ रस्तों में हा निकलिया करे। अठूं ऊंचो ऊंचो जको हा निकले नी जको के हाकरो हुया करे। इणूं नीचो वे जको बो दोरो मरिया करे, उणो थोड़ो गड़बड़ वे। एन कोई रे बा कपाळ फोड़ निकलिया करे, दसों दरवाजो, बा हेंगू खराब चीज है। संतों ने मैं पूछ्यो, मैं के आ कपाळ वाली कोई कोई रे निकले के ए तो दम घुटी जन मरे मने के। भाई हाथ कटी कटी निकली, थे ओई नाक ही भींच दियो, आँख ही भींच दी, हैंग दरवाजो बंद कर दियो, ओ कटू निकली। बस बा कपाळ फोड़ निकले। जण बो घणो यूं वे नी, जण वो कपाळ फोड़ निकलिया। जण उन हेंगू खराब कोनी संत। नहीं, संत कहो सर। नहीं, आ तपस्वी वे नी, जके रे निकलिया करे, संतों रे नी निकले आ चीज। तपस्वी रे निकलिया करे। एन तपस्या थोंडा है, सत्संग अलग बता दी के तपस्या बरस हजार ही सत्संग पल एक। जणो इनो मतलब तपस्या तो गड़बड़ है। तो संत कहो कोई, आपां थोड़ी कही बात। है? गुरु में, सतगुरु में रात अन दिन हुवे जितो फर्क है। सतगुरु सत्य रस्तो बताई, एन सत्य हुणने वालों री क्षमता कम है लोगों री। झूठी हुणने री आदी हुयोड़ा जको बे ऊं हाथ लटको करी, एन कोई हाची कहवणी हुई जणो उन होमी आंगली कहे के ओ तो कहे कबीर पंथियो है। अब कबीर पंथियो क्यों कहवे के वो हाची हाची कहवे, जणो उन कबीर पंथियो कहवे, झूठी कहवे छाप तो बे आखी रात कबीर साहब री छाप ही लगावे घणी। पण हाची हाची कहे कोनी। शब्द रे मायने जको देखो सार है नी, अब काढो नी, इने कहे करे सत्संग। हम गाय दियो थे हुणविया ढोलक बजा ली, उणो की हुयो कोनी। अब इन सार निकले कद? भजन गान उण मायने शब्द रो सार निकले, जण उणने कहे करे। भाई शब्द काई कहे संतो, थोड़ो विचार करो। कबीर पंथी री जरूरत कौन सा? बाणी महापुरुष राम सुखदास जी आई गई भाई। नहीं, मोटा मोटा संत मां तो कबीर जी मोटा कोई संत हुया कोनी, जणो ज्यादातर मुंह और ही बदे है। पण एक संतों री एक मैं कहावत सुणिया करूं, जाऊं जटी के। सही है, पॉइंट एक ही आणो है, कहीं घूम ना। जणो के क्या रे आचार विचार है, क्या साधन सेवा, सतगुरु बिनो पावो नहीं इण आत्मा रा मेवा। देखो, सतगुरु बिनो पावो कोनी। गुरु तो थाने हजारों मिल जाई। लाखों में लादे नी, करोड़ों में जोय, अरब खरब भेळा हुवे तो लादे संत एक न क्यों दोय। एन बे देखो संत कीकर हुया करे। एक दो लादे नी, जका एन फाड़िया फाड़िया करता हुए बे संसार भीड़ता ही बोले कोनी कई। संसार भीड़ता कोनी बोले, संसार लार लार कोनी बे। बे आप ही बात कही नी, उन्होंने परखियोड़ी बात हुई जकी कही। ज्यों मोर है, हामी बायरे बया करे, अगर वो अपूठे बायरे बेवे नी, तो पांखियों ऊपर जो बेज कोनी। एन मछली वे नी, पाणी रे हामी बया करे। जी संत है नी जका संसार रे हामी बया करे, हाथ को बे। इयों रे तीनों रे एक मता है। क्या रे आचार विचार है, क्या साधन सेवा, सतगुरु बिनो पावे नहीं इण आत्मा रा भेवा। अरे राम सिमर ले प्राणिया, भूलो मत भाई, सिमरण बिनो छूटो नहीं, थे जम द्वारे जाओ। जणो के और की करे के जगत न भेख एकण मत। देखो संत महात्मा इयो रामदास जी बताइए के जगत न भेख ओ एक मत ही लागे। हम जण मुक्ति कुण करी बताओ? संसार तो भाई जाल में पड़ी हुई है। एन भेख है, कोई एक मत है, और संसार हाथ है, जण उन मुक्ति कुण करी? भेळ चले कोनी हो। हैं? भेळ चले कोनी। भेळ चले कोनी तो पण संसार में भेळ ही बे हालो। संसार में भेळ बे जणे तो मोक्ष वे कोनी। जणो के जगत भेख एकण मते एकण दिस जाई। भाई, संसार रा जका लोग है बे और भेख बे एक दिशा में जावता दिए। संत कहे, रामदास जी केवे, जगत भेख एकण मते एकण दिस जाई, तत्व नौ जाणे नहीं। ए फिर फिर गोता। एक ही माने है। हाची बात तो कोई माने कोनी। एन बे फिर फिर गोता खाए संसार में, अटी ली हुण ली, अटी हुण, घिच बिचरू युड़ी, ठा नहीं पड़े बात असली कोई। एन कोई बतावणी आवे, कोई संत महात्मा हो तो उन हामी फोन करन बह जाए के थे ज्ञान देवणी आया है मोने, के गाओ के भजन। कई उड़ा। साध संगत निस दिन करो, एक राम जी को ध्याओ। एक शब्द को ध्याओ। देख, धावणो की करे थे, आ कोई नहीं कि मैं राम, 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 राम खाता खाता करूं। ज्यों पिणियारी पाणी भरे सिर पर भार उठावे, नाचे गावे न ताळी देवे, उने घड़ो फूट नहीं जावे। पिणियारी वे नी, माथे रे मोयने घड़ो वे मेलियोड़ो, पण बा हाथों रा फटकारा ठोके न सहेलियों हाथ बातों करे, पण उन सुरता घड़े रे मोयने। उणी प्रकार आपो कितो ही संसार में काम करो, भले कितरी करो, पण उणी सुरता है जकी परमात्मा होणी चाहिए कि भाई मैं हूँ कोनी, कोई है बोलणियो मारी, मैं हूँ ही कोनी। बस आप खुद मर गयो तो वो है खुद ही है, वो बोलण वालो खुद ही है। ज्यों सूर्य उगे और 1000 बर्तन मेल दो थे अलग अलग तरह रा, सब में सूर्य दीखी, पाणी घाल मेल दो मोयने, सब में सूर्य दीसी। एक सूर्य है, हजारों सूर्य दीसे मोयने, है तो एक ना वो। पण जिन टेम बे बर्तन खाली करो, ये थोड़ी कहो कि भाई ओ परात आलो मोयने पाणी घालियोड़ को हुरज ने है जो तो गंगा जी घालणो पड़ी। एन ओ कुंडाळे पाणी ने खाली करियो भाई, इण मोंयले हुरज दीसियो कोनी, पाणी खाली कर दो, वो तो हुरज दिखे है कोनी। उण कोई आधो है कोनी हरिद्वार घाल, को घालो, वो तो उठे समाई गयो जठे हो जठे। ज्यूं ही ये आत्मा सबों रे मोयने ही, बो ईज बोले, आपां हां ईज कोनी। आपां धणी बणियोड़ा बैठा नी के हूँ हूँ, जण उण भूल गया। हाँ, पाणी वाला सूर्य हां। वो आपां बोले ने के नी, आत्मा सूं परमात्मा बोलणी बो ईज है। आपां हां ईज कोनी। अब बो ईज है जणो आपां ने रटणी जरूरत कोनी, बो ईज है पछे। संत महात्मा तरह तरह हूँ समझावे इण चीज ने, कई दृष्टांत दे ने समझावे, आपां हमजो जणो वे। जणो के साध संगत निस दिन करो, एक राम जी को ध्याओ, रामदास धिन संत जना, निर्भै रो पद पाओ। बिनो भै रो पद पाओ, किने केवे के निर्भय हो जाओ भाई, डरने री जरूरत कोनी हो। उण परमात्मा जुड़ गया तो पछे आपां हां ईज कोनी, बो ईज है, करी जको बो ईज करियो, आपां कुण भरोसे है जी, करणो है जको बो ई करियो, आपां हां ईज कोनी। जणो आपां में शांति रही और संतोषी सदा सुखी। संसार में अगर सुख लेवणो है तो उण भरोसे कर दो, आपां खुद पंचायती करो जणो दुखी हो। बोलो।